चम चम के पंडाल बाटे सजल, कलशा पर घिउआ के दिया बजारल। हाँ चम चम के पंडाल बाटे सजल, कलशा पर घिउआ के दिया बजारल। देव लोग से खबर सुना गइले, देव लोग से खबर सुना गइले। जोर से लगा हो जाई करिया विश्वकर्मा बाबा गइले। जोर से लगा हो जाई करिया विश्वकर्मा बाबा गइले। अन्नू रिकॉर्डिंग स्टूडियो। अपने त करे बाबा हाथी सवारी, सेब काट देले बारे गाड़ी सफारी। अपने त करे बाबा हाथी के सवारी, सेब काट देले बारे गाड़ी सफारी। गौआ में खबर पूरा पार गइले, गौआ में खबर पूरा पार गइले। जोर से लगा हो जाई करिया विश्वकर्मा बाबा गइले। जोर से लगा हो जाई करिया विश्वकर्मा बाबा गइले। अन्नू रिकॉर्डिंग स्टूडियो। पंडित जी से कहो जल्दी करे के तैयारी, मुकेश सुजीत मिलके आरती उतारी। हाँ पंडित जी से कहो जल्दी करे के तैयारी, मुकेश सुजीत मिलके आरती उतारी। भगती में श्याम तलवा गइले, भगती में पवन तलवा गइले। जोर से लगा हो जाई करिया विश्वकर्मा बाबा गइले। जोर से लगा